की है? माऊ हो, किन्ने ले गया हो, के करो इंगो? अरे करे की, ई मां एक उंदर बड़ रियो, बिंगे लारे लाग री मैं। मैं तो सोचो को फादियो दिखे मेरे पेट में। अरे तू यां फांफा बोर कियां हो री है, के हो गयो? इने परने गेरो पहला, मैं बाद में बताऊं। ले, वो तो मैं रख दूंगी, पर तू यां करे क्या खातर है, बैठ जा। करूं तो क्या खातर हूं माऊ, थाने ठा कोनी के थारे बटाऊ को? ए बटाऊ को तो ठा ई है, पर तू ही की सलूकणी कोनी। रहण दो माऊ, थे जाणो कोनी के बिना यो कियां लाग रियो, के आपां साडू आं र नाथणी तो बो थाने ही कोनी। अरे वो तो, मतलब ये कह दियो बने, पर की न की घोचा तोड़े राखे तू बिंग मां। मैं सुख को टुकड़ो कोन खाण दे। रहण दे माऊ, वो मने खाण दे के? खाण दे के? ए तेरा के हाथ में वो टुकड़ा को से के? जे तेरा में की घालेड़ी बनी, तो बठे बैठी राज करे तू। मैं तो कर लियो दिखा बी घर में राज, अब तो उंदर ही राज करे बी घर में। ए बी घर में चाहे उंदर राज करो और चाहे रतो राज करो, ठीक है नी? वो तो भलो है सगी को, जिको तेरो रिश्तो करा दियो। इसी बा सगी लागी मन तो। ए इसी कोनी, बा तो अच्छी, जिको ढंगे करे तेरो रिश्तो करा दियो। मेरे तो फोड़ दिया बन करम, दोनां जणियां थे मिल गए। ए तेरो डोल कोनी बटाऊ ने राखण को। ओहो, मैं ही राखूं, बो ना राख लिया मने ढंगू। ए ढंगो और बेढंगो तो मने ध्यान कोनी। अरे अब की बारी बटाऊ आवे नी, तो चुपचाप उठ जाइए बैठे। अरे की मेरे सिर पर भार उतर जाएगो। ना छाती रांधे के हर टेम। माऊ, थाने थोड़ी बहुत शर्म आवे कोनी आवे? घरे आके वो बेइज्जती कर गयो, मैं तो बिंग लेर आज जाऊं को काल जाऊं। थाने घरे आके का नाथणी साडू, थे किण पासूं साडू लागो बिंगे? ए जिसो डोल होवे नी, बिसी केवे, अबे नाथणी तो झूठी कोनी, अब मैं केड़े करीना कपूर हूं के? अरे बात रही नी साडू वाली, बेटा भाई बिंगी बात झूठी कोनी। बठी बू बेड़ो, अठी मैं बेड़ी हूं। आ इतनी जमा झूठी कोनी। रहण दो माऊ, बे बरगा ही थे हो गया। ए जिस्यो खावे ने बिस्यो ही होवे मने, जिस्यो पिए पाणी बिसी बोले बाणी। लोगां सही केवे, काळिये कन धोळियो बैठे नी, रंग ना तो बुद्धि जरूर आवे। थार कन बिगली बुद्धि आ गई थार मां तो। ए मैं तो घणी स्याणी हूं, तेरे आग कियां लगी है, तू इसी कियां होई बड़ी है? माऊ मेरे तो के आग लाग री, आग थारे लाग री मेरे ब्याह री। थे का बांग 32 किला जमीन है, बांग है तो सरी पर बे पांचिया बावे है, बांग आपकी कोनी। अर थे का बांग एक घोड़ी है, तो घोड़ी पड़ोसियां की है, बांग पड़ोसियां जिया कोनी जो म्हारे बाखळ में बांध के जाए। ए चुप हो जा तू, ए बा सगी जी नी कोई झूठ कोन बोले ही नी। अरे वो फोन कठे तेरो, फोन लिया सगी ने करां, आमने सामने कर दूं थाने अब दोनां ने। फोन तो मैं अब लियूंगी, वो वहां पड़्यो। हां जल्दी लिया। तो कार करने आपकी नीत कोनी, दूसरा दोष काढती फिरे। जाणा कोनी के मैं, घरे जामेड़ी का दिन गिणा के सांस से। ए आजा अबे, मां जाके पर्दा दाखल होगी के? आगी तो। ए आगी। ल्यो। ए ले, वो बुझ गयो, दूसर मिला। कट गयो, बुझ गयो। थाने तो जमा ही ज्ञान कोनी, ल्यो। हां, ज्यादा ज्ञान है, जदी तेरा में फोड़ा पड़ रहे हैं। है क्यों फोन ढंगो में पकड़ लियो। ए, चुप हो जा। हेलो। हां, हेलो। सगी जी, राम राम है। राम राम जी, राम राम। तकड़ा हो के? हां, तकड़ी हूं, दाखली दादी बोलूं मैं। हां, हां, तकड़ा भाई, तकड़ा। और ठीक हो? हां, ठीक है सगी जी, थे तो मने आसा फंसा के छोड़े है। कियां हो? अच्छो बटाऊ ढूंढ के दियो है तो म्हारे तो नाक में दम कर राख्यो है मने। न्याल कोनी हो गया के थे? हां, न्याल वाली बात तो साची है सगी जी, पर थे 10 एक मिनट घरे आओ थे। भाई, 10 मिनट, मने टाइम तो कोनी, मैं काल आ जाऊं। ना, ना सगी जी, थे अभी आओ। चलो ठीक है जी, आऊं फिर मैं, हैं? हां, चलो ठीक है। ले इन काट कूट दे। ल्यो। अरे तू यां करे, पाणी भर ले तो सगी जी आ जाएगा, ठीक है नी? ले सगी जी आ जाए, आराम समय होगी बात करस्यां। देखी, कियां आई है, जाण सुन्ना बिलोड़ा पर बिलड़ी आई है। सगी जी, ओ सगी जी, किन्ने गया हो आज? तो बिन्ने केत का हो, मैं तो इन्ने हूं। ओ, इन्ने हो के, राम राम, राम राम, राम राम जी, राम राम। तकड़ा हो के? हां, तकड़ी हूं, थे तकड़ा हो के? हां, तकड़ा भाई। आ जाओ, बैठस्यां। बैठो, बैठो। चा बणावां के? चा बणावा ही, बस थोड़ा सा साफ करिए डेगची हो। चलो, बैठो। सगी जी, आ जाओ। ओहो, कियां आज टेलीफोन करा थे? के टेलीफोन करा सगी जी, थे क्या पर थोड़ी घाल राखी है, म्हारे तो आती बेदी घाल छोड़ी है। ओ अंडरवर्ल्ड है के वो? ओ बेरो कोनी किसो बड़ा, अपने कंचन को ही है। ओ अच्छा, हां। मैं तो आप लिया छूं भाई से फोन। थे तो लिए ही हो, पर आंगली उंगली मिले हो। हां, आंगली मिले आजकल सारो की, आंगली लगाई छोड़ दे नी दे बस। थे समझ गया हुआ। तो बताओ, कियां फोन करा थे? के फोन करा सगी जी, थे तो मने अच्छी ब्याधी में घाल के छोड़े हो। क्यों, के बात होगी हो? वो अच्छो बटाऊ ढूंढ के दियो है, अच्छो उतरी उतार है, तो मैं कहूं न्याल कोनी हो गया के, चांद को टुकड़ो है। ए चांद को टुकड़ो के है सगी जी, पूछो ना थे, बीं में इतना कुलस है, मने तो आंता ही कहे राम राम नाथणी। ना भाई, आ इसी बात तो कोनी करे वो। अरे, मने कह माचा पर बैठ जा मेरे बराबर, नीचे के बैठे है के? ओ आजकल बैठे की कोनी, वो बड़े वो मॉडर्न जमानो आ गयो। बे बिसा जमाना आपणे तो हा कोनी। अब आजकल बरोबर ही बैठे, की कोनी। अरे सगी बरोबर बैठे जिको बरोबर बैठे है। हाँ। अरे वो थाने ठा है मने के कह? हाँ। कह, थे तो मेरा साडू लागो के। साडू? हाँ। अब थे बताओ, थे को चांद को टुकड़ो है, चांद का टुकड़ा चाटूं के? अक्कल ही ना आवे तुझे। भाई साडू वाली तो गलत कही। भाई इसो छोरो तो कोनी, मैं तो भाई ठीक देख के मत कहो, ओ एक ही रिश्तो रह्यो है। अरे। इंगे बाद में आपां कोई रिश्ता करावां कोई और। अब सगी जी थारे सागे हाथा जोड़ी की बात है। अब होगी जिकी तो होईगी। अरे थे कंचन ने समझा समझू के कुकरी सासरे घालो। बढ़िया भाई, ना ना, इसी कोई बात कोनी। अच्छी तो जमीन है, मरबा मरबा बीजे भाई। अरे ऐसा रिश्ता नी, कोई बारी बारी कोनी लादे करे। बात सुणो थे, बात करो नी, मरबा मरबा बीजणा। हाँ। बंद आपकी कोनी, पांच ही लेके बीजे हो। आपकी कोनी, 32 बीघा जमीन है। पांच ही लेके बीजे, अरे थे बात करनी। ए सगी, झूठ कोनी बोलूं मैं तो, घणी नीर नी लेड़ी है बठूं म्हारी। गंठड़ा गंठड़ा ढोवां। थारो तो कड़ा की लेड़ होलो। हाँ। थे का नी घोड़ी है बांगे। हाँ। घोड़ी पड़ोसी अंगेर बे घरे बांध के जाए, जंगा थोड़ी है कारण। ना भैया, बात जच्ची कोनी। ओ, जच्ची कोनी, बा कंचन आण लाग रही है, सुण लियो थे सारी सारी। आजा बेटा कंचन है, आजा, आजा। आ गया के सगी जी? हाँ, आ जा। थाने दिखे। चंगा, मैं जाऊं भाई, मैं तो लेट हूँ फिर, हैं? जाओ कि ना आओ, मेरी पूरी बात सुण जाओ आप। के हो गयो? ए, मेरे मुंह कानी के दिखे? सगी जी ने बता दे कि मेरा आगे गाओ, ये तो गीत। हाँ, सही है भाई, बताओ, बताए बिना मने के ठा पड़े। सुणो, जल्दी बताओ। हाँ, बताओ भाई। झूठ बोल के रिश्तो कियां करायो मेरो? अरे मैं तो कहूँ सोने में सुगंधी होगी, झूठ बोले के बता दियो। रहण दो सगी जी, थे को बांगे तो जमीन है बीघा, कितना बताया माऊ, 32 है। हाँ, 32 बीघा है भाई, खोड़ तो घणो ही है बांगे। बांगे एक बीघो कोनी, ठीक है नी, अर थे का घोड़ी है, घोड़ी पड़ोसियां की है। आ तो बात अच्छी कोनी। कह दिया ने पहला ही। ए, इतनी यहाँ लपर लपर ना करो, साल 70 ले राखे मैं टाट में, थाने ध्यान होने। ये लिया बे। ये लिया। अरे मैं सगी थाने पहला ही कहो, मैं के रिश्तो ना करण दियो, ना करण दियो मने। थे बोल्या के करा दियो। मैं मना करे, मको मेरे रिश्तो ना करो, थे तो मेरे तो एकदम जिंदगी खराब करके रख दी। ए, तू रुके करे। सगी एक बात सुणो मेरी, मैं के माड़ो करियो है? मेरी बात सुणो थे, पहले मेरी बात सुण लियो। भाई मैं को थारू को बिंटी मांगी, को लालच में करायो के? मारे को ना मांगी तो के आगला कनु ली? अगला कनु गलाई है थे बिंटी सी। ओ, गलाई। थे तो मने अच्छी भोली दी है सगी जी, नी भी बावली चुड़ ने छोरी दे कुण हो? वाह, वाह सगी, अच्छी भोली बात करी है। वो राव साली कोर्ट कोनी गे, एसडीएम कोर्ट है। हाँ। बिंगे सारे मौके प्लाट है बिंगो, 1.5 करोड़ रुपया बिकण लाग रही है, मत को छोड़ दियो अपने रिश्तो। रहण दो। हाँ, बांत और मिल जासी। बेटा की कोनी, न्याल हो जाओगा। झूठ बोलो थे आप। अच्छो माड़ो के हुआ है, माणस को अच्छो के हुआ है, और के माड़ो हुआ है। अब सगी जी थे इयां करो। हाँ। इन्हें कंचन ने के सुनी करके अब करे बेटा उन्हें बुला लियो। मैं तो कहूँ बढ़िया है बेटा। हाँ। तो मेरे कानी के देखा, ए बेटा, देखो। क्यों जाणा पड़सी, मत को जाओ नी विषय ने, शुद्ध बुद्धि की कोनी। अरे सारो की है, मजाक कर दियो ली। हाँ। कर दी मजाक, मैं देखी है मेरा आंख्यों। अरे बेटा की कोनी सोर लियो। की कोनी, सही बात है। सामान है, काम देसी। हाँ। सोर ने कोई वो गुआर है, बाजरी तो है कोनी, कोई भेळी कर लियांगा। भेळी करी पड़ी है, मैं कहूँ 1.5 करोड़ रुपया को है, एसडीएम कोर्ट कोनी के सारलो प्लाट ही तो है। हाँ। तो नाम करा ले वो। हाँ, कराई है, थे दाब ले। मैं नाम करवा दूंगी। ये बात करो। तेरा नाम करवा देसी प्लाट है, तू यहाँ के। जो सगी जी, लखन तन तेरा वो फोन मिला के दे बाने, जो कोई बुला देसी बेटा। हाँ, मैं बुला दूँ। मैं कोन जाऊँ? क्या बेटा, सियाणी है मेरी बेटी। बेटा, मन्ने मिला दे। हाँ, ओ। ए, सगी जी बात कर ले। मैं मिल लियो, जाओ, वो बताओ बैठे थारो। अरे, मेरी बात तो सुण तू, मन्ने मिला के दे, बड़े मन तो आवे कोनी है, किसा फोन मिला के दूं के? हाँ, फोन मिला। ना मिल लियो, मन्ने मिला दी। अच्छा, फोन मिला दे भाई। ए बेटा, तू की मुंह सावळ बोले करे। कोनी भाई, बहुत बहुत छोड़ दिए छोरी भाई। लियो। घंटी जावे। हाँ, जावे, जावे। सुनो डंगो है। हेलो। हाँ, मैं राउत सासू बोलूँ, सगी। मेरी बात सुणो बेटा, वो आ के कर गया होते। आ तो ओळमो देण लाग रहे हैं। सर में, अरे मेरी सुणो के, स्याणा स्याणा आइयो, अरे ले जाओ छोरी, कोई बात कोनी। हाँ। हाँ, मैं बंगे घरे ही बैठी हूँ बे। देखिए, स्याणा स्याणा रेसो नी तो अच्छी बात है भाई, थारे तो जीसरो है, मारो जीसरो है, क्यों जी, गलत बात है? नहीं, नहीं, सही बात है वो। हाँ, आज आ जाओ तो। हाँ, ठीक, ठीक है जी। चंगा, राम राम। ल्यो काटो, बड़ा कटू कटेगो। मैं कोन जाऊँ माऊ। बेटा, बात होगी मेरी, बात रखी जगह माणस की। मेरे लिए बात रोळ की तोळ है फिर। रोळ की तोळ कोनी, अब कह दियो मैं। समझदार है बिया, इसी बात कोनी। मन्ने समझदार थे ही घणा लग गया, पर मैं कोन जाऊँ माऊ। ए, चुप हो जा तू। हाँ। माँ की बात ही कोन माने। भाई कोनी। बेटा, उठ जाती। ये हनुमान 60-60, 70-70 साल की तेरे साथ माथो कोन मार ला री। ते ये देखा, आप वो घर पकड़ लियो, अच्छी बात है भाई। नहीं, ना, मन्ने सपरे एक गोली गाली देके मार दो। ना, वो के मुंह में काढो इसी। काल परसों त्योहार गए। तो बैठ सपरे पे। के बैठ जे, सपरे गिरांगी बात करिए नी। मर जे। चाह बना दे, के बना ले, मैं मेरे सागे होड़ी है, सपरे वाली बात करे। हाथ पग बळ गया सारा ताती रेत में। कोडो कोडो तेरे लारे आयो जन्ना खेत। स्प्रे ल्या दे और गोली ल्या दे और बहुत ही चांच चाले भाई। अन ठा कोनी किता फोड़ा पड़ेड़ा है। अब सगी थाने ध्यान है, मैं एकली हूँ नी तो घणा ही फोड़ा पड़ा था सगे, टप्पू बाज गयो तो बाद में बड़े मेरे तो इयां बस सारे इयां खिड़की सी चढ़ी रहे मेरे तो दिमाग में। घणी माड़ी बात है सगी जी। चा बणवा दूं थाने एक ना, ना, चा, ओहो, आंते ही थे तो मेरे सने जूती सिर पर चढ़ गया। आ कोई बात थोड़ी हुवे दाखली। चा पियो तो थे। चा कोनी पीऊं भाई, मैं तो बड़े बा कॉफी पी करूं जको, थारो डोल ही कोनी पियाना। रिश्ता करा दिया थारा, नहीं आता। ना, ना, ना ले यो चा। इयां के? हाँ, की लो सगी जी, बे आज आगे आज। आज ही, आज ही बेटाऊ, अर अच्छी तरिया बे राम राम करके, अर चा पाणी आपकी जो व्यवस्था होवे नी, बा करा दियो बड़े तरीका, ठीक है नी? हाँ। अच्छी तरिया राखो, हाथ पे राखो, थारे तो एक ही जुआई है, हैं? हाँ। चंगा चालूं मैं तो। ठीक है सगी जी, कह दियो थे रात। हाँ, कह दियो, कह दियो, चिंता ना करो थे, मेरे के डम तो फर्क ही कोनी आवे। ले भाई, कह तो दियो, अरे बे राजी खुशी आसी, कोई दिक्कत कोनी, छोरी ने तो घाल ही देस्यूं बस।